आज जगदलपुर के तीर म झीरम घाटी म कांग्रेस के पदाधिकारी मन इकट्ठा होके 10 बछर पहिली अपन शहीद होए नेता मन ल श्रद्धांजलि दीन। ए बेरा म जगदलपुर के विधायक रेखचंद जैन ह किहिन कि आज ले 10 साल पहिली सुकमा के सम्मेलन ले लहुटत खानी झीरम घाटी म नक्सली मन कांग्रेस के कतको नेता मन ऊपर हमला कर दे रिहिन हे, जेमे पूर्व केंद्रीय मंत्री विद्याचरण शुक्ल, बस्तर टाइगर महेंद्र कर्मा अउ उ बेरा के प्रदेश कांग्रेस अध्यक्ष नंद कुमार पटेल समेत 30 झन कांग्रेसी कार्यकर्ता अउ नेता मन शहीद हो गे रिहिन हे। आज 10 बछर बाद कांग्रेस के बलिदान ला एक घांव फिर बस्तर के जनता मन याद करत हें। झीरम की ये वही जगह है जहाँ पे नक्सलवादियों द्वारा काफिले पर हमला किया गया और इस हमले में हमारे वरिष्ठ नेताओं सहित लगभग 32 लोग अपना शहीद हुए। बड़ा दुख का विषय है और इस अवसर पर आज हम सभी, 10वीं बरसी है, प्रतिवर्ष हम सभी कांग्रेस परिवार के लोग यहाँ आते हैं, श्रद्धांजलि अर्पित करते हैं। आज के इस अवसर पर मैं शत शत नमन करता हूँ, अश्रुपूरित श्रद्धांजलि अर्पित करता हूँ कि हमारे वरिष्ठ नेताओं ने जो इस झीरम घटना में शहीद हुए, अपना सारा जीवन कांग्रेस पार्टी की मजबूती के लिए देते हुए अपनी बलिदानी दी है। इस महत्वपूर्ण अवसर पर शत शत नमन करते हुए हम सभी कांग्रेस परिवार के लोग इस बात का संकल्प लेते हैं कि कांग्रेस की मजबूती के लिए इन महापुरुषों के बताए हुए रास्ते पर चलकर हम सभी कांग्रेस पार्टी को मजबूत करेंगे। कांग्रेस के दूसर पदाधिकारी मन घलो अपन नेता मन ल श्रद्धांजलि देवत किहिन कि कांग्रेस के नेता मन के जौन बलिदान होए हे, ओला प्रदेश के जनता ह हमेशा याद रखही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।